कका, मोर पिताजी नहीं है। हाँ। माँ बनिका के हम तीन भाई बहन हन। हाँ। मोर से दोनों छोटे। मैं 12वीं तक मम्मी मन पढ़ाइस हेबे। ज्यादा? मोर नर्सिंग कॉलेज में सिलेक्शन होए जगदलपुर में। हाँ। तो मम्मी तो पढ़ा नहीं सके आगे मोला। हाँ। आगे के लिए मैं आपसे सहायता चाहत हूँ। अच्छा, कतेक पैसा चाहिए बता? जतना ते दे सकत। वाह, जतना कइसे दे? अबे तो जरूरत जतका ततका ल बता ना, तोर काम चले ततका ल बता। अब नर्सिंग कॉलेज के मतलब 4 साल के होथे, आप और मेस के 2000 महीना है। हाँ। आप देख के 12 दूनी 24,000 होइस। हाँ, 4 साल के कोर्स है और एडमिशन फीस है 28,000। तो 24,000 ये होइस, जब 28,000 दूसरा, तो 40,000 हो गए, 42,000 होइस। हैं? 4 साल के कोर्स है। देखे संगरा ले लेबे हो। हाँ काका, आज तो दे दे रहा है। चलो ठीक है, 1 लाख रुपए देबो, हाँ? 4 साल बस सर। हाँ, तो 4 साल का तो एके संगरा मांग ली तो बाद में नहीं आबे। अब बाद में मैं कहाँ हूँ जगदलपुर ले, अगर आप कॉलेज में आहू तो बोल दूँ। ठीक है, चलो 1.5 लाख रुपए दे देबो, हाँ, अभी। जी सर। बाद में ले लेबे। हाँ।